सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। दून गईले ननदी देहरादून गईले नाना दी। दून गईले ननदी देहरादून गईले नाना दी। आज लेना कैले कौनो फोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। आज ले कैले टेलीफोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। पतियौ ना भेजै पिया भेजै ना संदेशवा। गवन करा के पिया बसै दूर देशवा। पतिया ना भेजै पिया भेजै संदेशवा। गवन करा के पिया बसै दूर देशवा। अर जुड़े नाही घरवा रोटी नून हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। जुड़े नाही घरवा रोटी नून हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। दून गईले नाना दी हो दून गईले नाना दी। बलमुआ देहरादून गईले नाना दी। आज लेना कैले टेलीफोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। पावती बलमुआ का घरवा में रखती। घरवा में रखती हो जाई नहीं देती। पावती बलमुआ का घरवा में रखती। घरवा में रखती हो जाई नहीं देती। यार मिलताई मनवा के सुकून हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। मिलताई मनवा के सुकून हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। दून गईले ननदी देहरादून गईले नाना दी। दून गईले ननदी देहरादून गईले नाना दी। आज लेना कैले टेलीफोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। आज लेना कैले टेलीफोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। पिया के विरह में मोरा बहेला कजरवा। 2 साल बीती गईले अइले नाही घरवा। पिया के विरह में मोरा बहेला कजरवा। 2 साल बीती गईले आइले न घरवा। अरे बैरी भाई पैसवा चुनी चुनी हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। बैरी भाई पैसवा चुनी चुनी हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। ऊंची सड़किया गलिया सोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। दून गईले ननदी देहरादून गईले नाना दी। दून गईले ननदी देहरादून गईले नाना दी। आज लेना कैले टेलीफोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी। आज लेना कैले टेलीफोन हो बलमुआ देहरादून गईले नाना दी।